तो जय जोहार संगवारी हो, तो आगे मैं एक नवा वीडियो लेके, जेन मैं खेलत हूँ गाइस वापस से पीआर रैंक मैच हूँ अपन स्क्वाड मन के साथ में। तो मोर लग चुके हैं गाइस यहाँ बरमूडा मैप। तो मैं उतरत हूँ गाइस क्वार्टर के साइड के वेंडिंग मशीन के साइड में। तो यहाँ उतरत हूँ मैं गाइस, ये चिमनी का के एखर साइड में। तो यहाँ मैं उतरते साथ मिल चुके हैं भाई, ये में थॉमसन गन और ये भाई दूसरा गन मिल चुके हैं G36। एमे मैं रखे हूँ गाइस छुरी, तो छुरी रख के जात हूँ मैं। हाँ, मोर पिंग हाई थोड़ा बहुत भाई, पिंग थोड़ा ज़्यादा हाई होत हे। अबे भाई कोई बंदा दोस्त मोर टीममेट ला मैं पूरा फिनिश कर दे हवे नॉक करके। एमे गाइस बाइजन रखे मैं थॉमसन के बदला। चलत हवे बंदा मारे, कथी मारिस बंदा मोर टीममेट ला। भाई बगल ले बंदा मारत हवे कथी बर हे तेन, सामने तरफ हवे भाई। तब मैं थोड़ा लूट कर भाई, मेरा MP40 उठा लेता हूँ पहले शुरू, MP40 उठा लेता हूँ भाई। मेरा SKS है, SKS उठा लेता हूँ, SKS ला। ओकर बंदा कहीं देखा था भाई, बंदा फायर करा था भाई। भाई बंदा जिप लाइन के बगल में हवे भाई, बंदा जिप लाइन में भगत हे भाई, बंदा भगत हे भाई, बंदा फिनिश भाई, बंदा भग गए। लेकिन भाई सामने तरफ फाइट होत हे मेरन सीरियस में। भाई बंदा नॉक पड़े हवे भाई, बंदा पूरा किल चुरा ले मैं कर एक बंदा के। सामने बंदा हवे भाई, बंदा पूरा फिनिश कर बंदी है, बंदी पूरा किल कर दे भाई मैं, बंदा नॉक करे हाँ। तो भाई एक किल तो हो चुके, मोर में खाता खुल चुके हवे। अपन टीममेट में जाता भाई, अपन टीममेट में रिवाइव करे ला, काबर कि मोर सब टीममेट मर गए हवे। और मोर 100 ठो आना चाहिए भाई, मोर टीममेट बंदा मर चुका है मेरन, मोर 400 मिल के भाई, 100 रुपये मिलिस मोला। तो मैं टीममेट अपन रिवाइव कर दे हूँ यहाँ। और चलता भाई मैं अपन वो बंदा जेने नॉक करे तेला लूटे जाबो। तो मैं तो XM8 उठाए था, मैं XM8 रखे हवे था। और चलता भाई बंदा लूट करे ला, काबर के आउ कोई बंदा नहीं आए से लगा, तो बंदा रहिस तेन मन भग गए हे। तो देखता भाई कोई बंदा इधर तो नहीं है। तो कल हम बंदा लूटथन, ओखर लूट ला, ये बंदा फिनिश करें तेन बंदा लूटथन। ओखर चलथन भाई बंदा खोजे ला, काबर कोई बंदा दिखत नहीं है कोनो। तो अभी तो भाई मोर दो किल तो हो चुके हवय भाई। कोई बंदा तो कोठा डूंगा साइड गइस भाई, बंदा हा, बंदा भग लगे भाई, कोठा डूंगा साइड में गइस बंदा हा। तो बंदा दिखत नहीं है कोनो। तभी तो मोर में टोकन भी नहीं है भाई, अपन टीममेट मन रिवाइव करते होता। तब भाई बंदा ला खोजे पड़ी हमला, काबर के भाई बंदा मारबो, टोकन खोजबो ना, तो अपन बंदा मन टीममेट मन रिवाइव करबो। तो चलते भाई बंदा मारे ला। तो भाई एती तो कोई बंदा दिखत नहीं भाई, सामने तरफ फाइट होवत हे, कोई बंदा सामने में हवय, कोई बंदा नॉक करे हे मेरा भाई, बंदा ला पूरा फिनिश करत हवं मैं, पूरा बंदा फिनिश नहीं है, पूरा फिनिश कर दे बंदा ला। लेकिन अब बंदा है भाई, काबर के बंदा ना फाइट होत रहिस हे दू झन के, लेकिन एक बंदा के ऑप्शन नहीं आइस भाई एरो हा मैप में। लेकिन भाई देखते ना, एक बंदा पूरा फिनिश कर दे हम। और सामने तरफ ग्लू वॉल लगे हवे, ग्लू वॉल। तो भाई एक देखते भाई ऊपर में चढ़ के कोई बंदा सामने तरफ होही था, काबर गाइस तो अब थोड़ा पिंग हाई ज़्यादा होता है भाई, पिंग ज़्यादा हाई होता है मोर। तो भाई सामने तरफ तो कोई बंदा दिखत नहीं है यार, दिल के साइड में भी हो सकत है, लेकिन दिल के साइड भी दिखत नहीं कोनो। लगता भाई बंदा भग चुके हैं वैसे लगत मोला। तो चल कोई बात नहीं गाइस, बंदा पहले लूटथन अपन, जे बंदा नॉक करें पूरा फिनिश करें ते बंदा लूटथन पहले शुरू में है। ओकर चलथन भाई अपन टीममेट मन रिवाइव करे दिल में, काबर के एती कोई बंदा नहीं है, तो दिल में रिवाइव करथन अपन टीममेट मन ला। 31 बंदा बचा है अभी भी, और तीन किल हो चुके हैं मोर। और भाई ये मेरे कोई बंदा दिखत नहीं हवय, तो चलथन भाई अपन टीममेट मन रिवाइव करे दिल में। चलथन भाई सामने तरफ कोई बंदा दिखत नहीं है को झन। भाई सामने तरफ बंदा जाते भाई, पीछे बंदा है, आया ढलाई भाई टावर ढल ले। बंदा ले मैं नॉक डैमेज दे भाई, बंदा में काफी डैमेज दे। बंदा पूरा 40 बंदा से नॉक हो चुके हुए हैं, बंदा पूरा फिनिश कर दे मैं। अब मैं पहले अपन आप हील करता भाई, अब बंदा में थोड़ा डैमेज कर दे रहिस हे। तो चलता भाई थोड़ा अपन टीममेट में रिवाइव कर देता हूँ दिल में। काबर गाइस मोर दोनों टीममेट अभी चार बार रिवाइव नहीं हुए अभी ले, तो मैं उनला रिवाइव कर देता हूँ। चलता हूँ भाई बंदा लूट करेला, तो पहले उनला रिवाइव कर देता हूँ मैं। मोर एक टीममेट तो अभी रिवाइव हवे अच्छे। Capturing the revival point. तो देखता हूँ भाई रिवाइव करथन भाई, रिवाइव होने वाला है मोर टीममेट मन ह, और रिवाइव तो हो चुके हवे। और भाई ये बॉक्स थोड़ा अनलॉक करता हूँ मैं ह, खोलता हूँ बॉक्स वाला, ओकर बाद फिर चलता हूँ बंदा लूट करेला। तो भाई मैं परफल मिल चुके हैं, लेकिन मैं परफल नहीं उठाए हूँ, और अभी दो लेवल के है तो और रखे हूँ मैं। तो चलता भाई मोर टीममेट मन तो एक किल कर दिया अभी तक, एक झन एक नंबर एक किल करिस अभी। तो भाई बंदा कति बार मेरे सामने में है भाई बंदा ह। अब कोई बंदा दिखत नहीं यार, ज़्यादा बंदा दिखबे नहीं करत भाई। भाई इतना पिंग हाई होत मोर, हवा मुड़ात आत हूँ मैं। तो भाई पहले लूटता हूँ, का चलता हूँ भाई आर्सेनल के साइड में, कार बंदा होही तो आर्सेनल डहर देखथन। कोई बंदा भी नहीं दिखत है आर्सेनल में। तो भाई आर्सेनल तरफ तो आ गया मैं, हाँ भाई मोर टीममेट मन भी आ चुके हवय। तो भाई मोर टीममेट मन भाई कोई बंदा फायर करत हवय, देखता हूँ कोई बंदा होही त। भाई एक बंदा फायर करत हे भाई, दुआरे में बंदा ऊपर, भाई बंदा कतना डैमेज दे, 27 वाली डैमेज बंदा। भाई बंदा, भाई बंदा काम बन चुके हवय। भाई बंदा मोर नॉक कर दिस ग्रोजा मा। भाई आजा भाई टीममेट मोर। भाई बंदा नॉक कर दिस यार, ग्रोजा हवे भाई ओखर मेरा। कोई बात नहीं गाइस, मोर टीममेट तो आ चुके हे मोर रिवाइव करे ला। पहले अपन हील करथन भाई, काबर के भाई बंदा कहीं मार सकत हे, कहीं से बंदा मार सकत हे ना। तो बंदा भाई दीवार के पार में हवय भाई, नहीं बंदा एक तरफ आगे भाई गाड़ी साइड में। भाई बंदा हुकांग बने फिर। अरे यार भाई ऐसी भी नहीं हुआ भाई, बंदा में आवे बंदा हे भाई, बंदा अंदर मार चुके हे। अरे भाई एचपी भी नहीं यार, मेडी नहीं मार रहे मैं। हाँ भाई बंदा यार मैं नॉक कर दिस। और सिर्फ हमारे दो बंदा अउ बचे भाई टीममेट मन, जो कि भाई एक में टोकन हवय हेमंत मेरन, एक बंदा अथी बर हवय भाई, बंदा ह्यूमन। भाई रिवाइव तो हो चुके हवय अभी भाई, फेर हो जाथा अपन लूटे लूटे ला भाई। पहले मैं अपन लूट लूटथा भाई, अपन लूट ला। ऑग रख लेता हूँ, ऑग ला तीन चिप हवा भाई, तो काबर ऑग ला ना तीन चिप हवा, तो ये तीन चिप में 22 डैमेज पड़थे भाई, बंदा ला 35-45 के पड़थे भाई। एक बंदा हवा भाई, कोई गाड़ी में जात अपन दिल में, तो अपन टीममेट रिवाइव करे दिल में, तो मैं अभी जोन में जावन नहीं भाई, काबर के अभी हमला जोन में अब सर्वाइव करना नहीं है, हमला बंदा मारना है भाई, बंदा खोज खोज के। तो अभी बंदा तो अपन टीममेट रिवाइव करत भाई, दो बंदा ऐसे लगत हे, काबर के साया से होत भाई दिल है रिवाइव। भाई बंदा जा सामने तरफ में, भाई बंदा सुनिया बन चुके हवे, बंदा मोर टीममेट नॉक कर दिस ओला। तो देख भाई पाछू कोई गाड़ी आवत हे, कोई बंदा गाड़ी में आवत हे भाई पाछू तरफ, तो सामने तरफ भाई कोई गाड़ी फोड़न था पहले बोला भाई, बंदा डिस्टर्ब करत भाई बाद में। भाई ऊपर डर फाइट होत बंदा मन के, भाई मोर टीममेट मन के बंदा मन के फाइट होत हे, मोर टीममेट में मोर टीममेट है बंदा नॉक कर दे हवय भाई। वो पहली टीममेट वो बंदा पूरा फिनिश करथा मैं, वो बंदा लो मोर टीममेट नॉक करी तेन ला। खास भाई ऊपर तरफ मोर टीममेट ला पूरा नॉक कर दी भाई बंदा हा। पहले मैं नेट फेंकथा भाई, काबर के बंदा होही ना तो निकली बंदा मर जाही डैमेज मा। अरे चलथा बंदा बस इधर रश करथा मैं, अब बंदा पूरा फिनिश करी हाँ। भाई बंदा डैमेज देत भाई, कौन ला मारा थे पता नहीं है भाई। बंदा कथी के है भाई, बंदा पर स्किल बंद कर दे ओकर में है। बंदा भाई पूरा फिनिश करिया हुआ है, काबर बंदा कैरेक्टर बंद हवा है पूरा। भाई बंदा ग्लू फूट के चुके हैं, बंदा पूरा फिनिश हो चुके हैं भाई, पूरा स्क्वाड मर चुके हैं बंदा के। तो गाइस मैं तो मोर 300-900 मिल चुके गाइस टोकन। भाई सामने तो कोई बंदा आ गए। ए भाई, चल भाई कोई बात नहीं, मोर टीममेट है, मैं बंदा नॉक कर दे है। तो भाई बंदा थोड़ा लूट करथन, अच्छा खासा लूट करथन भाई बंदा ला, काबर के गाइस पाँच किल तो अभी रह चुके हैं मोर, अभी चार बंद, 17 बंदा अउ बचे भाई। और कोई बंदा भाई, टीममेट मन तो तीन झन ही हवन भाई। देखता ना कोई तो अच्छा लूट मिल चुका भाई, मैं यूएमपी उठा लिया हूँ मैं मेरा। भाई कोई बंदा गाड़ी में आवत हवय भाई, बंदा यार भाई, भाई मोर टीममेट ला कोई बंदा ही मैं गाड़ी में उड़वा दिस, वो बंदा उड़वा दिस भाई गाड़ी में मोर टीममेट ला। भाई बंदा आवत है रश करत है, बंदा डैमेज दे ट्राई कर, बहुत डैमेज दे हम अंदर में है, डैमेज दे हम दे, डैमेज पड़ी बंदा, डैमेज पड़ी इसके गाड़ी पर पड़न तक बोला भाई। बंदा गाड़ी फूट चुके हैं भाई मेरन, बंदा ला मैं पूरा फिनिश, बंदा नॉक हो चुके हैं और फिनिश भी हो गया भाई, बंदा पूरा फिनिश भी हो गई है। और भाई जोन भी भारी काटत है, भारी काटत है जोन हा। भाई मोर जोन में निकले पड़ही लूट करे ले बंदा ला। कोई आओ भाई, बंदा तो जोन में नहीं है। पहले अपन आप ला हील करता हूँ भाई, कोई बंदा गाड़ी धर के आवत हवा यार, कथी है भाई, बंदा थोड़ा आगे गाड़ी फट, तो बंदा गाड़ी कूद चुके हैं भाई, मोर बंदा डैमेज करे हमें भाई, मोर टीममेट में रश करे बंदा ऊपर, बंदा गोला गाल पैक कर ले भाई अपन आप ला। भाई मोर टीममेट बंदा पूरा फिनिश कर दे हवय, पूरा स्क्वाड ला पूरा फिनिश कर दे भाई, फिनिश पूरा खत्म हो चुके स्क्वाड ओकर। एमे तो मोर 6 किल हो चुके हैं भाई, और सिवाय 12 बंदा अउ बचे हवय। और कोई बंदा भाई सामने तरफ जोन के तरफ रहिस बंदा हवय, और दे बंदा डैमेज दे हमें, काफ़ी ज़्यादा डैमेज दे हम भाई। बंदा निकल भाई, बंदा पूरा फिनिश करिया मैं जोन में हवय भाई। बंदा भगत अपन टीममेट रिवाइव करी भगत भाई बंदा हा। तो देखता भाई बंदा निकल जा जोन के तरफ में, अपन टीममेट रिवाइव करे भाई, बंदा अपन टीममेट रिवाइव करे गए। मिनी लॉन्चर मारता बंदा पड़े 34 के पड़े, फिर पड़ी 27, 27 पड़े भाई बंदा ला। भाई बंदा जोने में मर गए है, लेकिन भाई बंदा ला मैं लॉन्चर में मारे हूँ, छोटू लॉन्चर में। गन में ओकर एफजीएल ना है का भाई और टीम लॉन्चर के। तो भाई मैं बांध जो ना भारी काटत भाई, लेकिन मैं अपन आप ला हील करता मैं यहाँ पर। हील करथंव भाई, सुपर मेडिकिट, चलथंव भाई। अउ बंदा मन मोर मिल चुके हवय ग्रोजा एक्स। चलथंव भाई जोन के तरफ में, काबर के भाई जोन भाई भारी काटत हे, जोन भी नानकन हो गए हे। तो लॉन्च पैड लगाथंव, मोर में लॉन्च पैड हवय त चलथंव जोन में सीधा। अउ बंदा मन से अभी 11 बंदा अउ बचे, 10 बंदा अउ बचे भाई। एक बंदा अभी अभी मरिस हे। कोई बंदा अउ सामने तरफ बंदा हे भाई, एक घर में, नीला वाले घर में, बगल के साइड में खड़े रहिस हे बंदा ह। बंदा मन भाई ऊपर के साइड कोई बंदा मन फायर करत हे, वो टीममेट वाला मारा शायद, का पता नहीं। एक बंदा हवय भाई, भाई बंदा मन ऊपर में हवय भाई, बंदा खड़े हे, बंदा ऊपर में नॉक हे बंदा ह भाई, बंदा टीममेट मारत भाई मोर, वो बंदा ह। लेकिन भाई वाला बंदा मोला मारतिस भाई, बंदा ह मोला भाई, फिर इसका छोड़ दे हमन। भाई बंदा ला रिवाइव, बंदा पूरा फिनिश नॉक कर दे हमन। अब भाई फाइनली बंदा भी फिनिश हो चुके हवय। पहले एक बंदा पहले फिनिश कर भाई मैं। अब बंदा मैं मारत रहिस ना, डैमेज देतिस बंदा ह। पहले बंदा पूरा फिनिश करे पड़ही मोला। भाई घर में तो नहीं दिखत हे बंदा ह। भाई मोर टीममेट में सेंटिनल लगा दे हे बंदा ल मारे के चक्कर में। लेकिन मैं भाई बंदा पूरा फिनिश करिहंव, बंदा निकल चुके बाहर में। भाई बंदा नॉक कर दे हम ह। भाई बंदा के सेंटिनल पड़त यार। भाई बंदा पूरा फिर नॉक करे हम ह। तो बंदा पूरा फिनिश हो चुके हे। मोरे में भाई नौ किल हो चुके हे। अउ एमे सिर्फ पाँच बंदा अउ बचे भाई, सिर्फ भाई एक बंदा अउ बचे हवय। तेन बंदा कहाँ हे पता नहीं हे भाई, बंदा ह खोजे पड़त हे। बंदा घर के अंदर में भी हो सकत हे, कहाँ भी हो सकत, जोन में भी हो सकत हे, पता नहीं बंदा कहाँ हे। भाई बंदा ऊपर में स्कैनर फेंका भाई, स्कैनर छोड़ूँ मैं। बंदा कति दिखही तेन, स्कैनर छोड़े पड़ही मोला। चलथंव भाई, बंदा सामने तरफ हे भाई, मोर टीममेट हम बंदा ला मारत हे। तो जाथंव मैं अपन किल ला चुराहूँ, ओकर किल ला, मोर किल बनाहूँ मैं। देखथंव कहूँ किल चुरा डरहूँ त। भाई बंदा ग्लू लगा ले हे, काला मारथंव मैं। भाई सामने तरफ बंदा, भाई मोर टीममेट भाई सामने में आ गया यार। चल कोई बात नहीं गाइस, मोर में नौ किल हो चुके हवय। तो मैच ला हम कर लेन बूया अच्छा खासा किल के साथ में, अउ अच्छा खासा हमार फाइट हुई भाई बंदा के साथ। देखथन भाई हमला कतका प्लस मिलथे मैच में। देखथन गाइस कतका प्लस मिलथे हमला। मैच में हीरोइक 2 स्टार में हवंव। अभी मोर गाइस ये मैच में हो चुके हवय 50 के प्लस, अउ गाइस नौ किल के साथ में। तो गाइस आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ यार। तो वीडियो में नवा हो तो वीडियो ला लाइक जरूर से कर दहा अउ चैनल ला सब्सक्राइब कर दहा भाई। अउ वीडियो ला अपन संगी मन संग ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहा। तो गाइस यही रहिस भाई आज के वीडियो। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ। तो भाई मिलथन कोनो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो।